अस्सलाम वालेकुम। अॼु असां ठाहियूं था मसाले वारी दाल। उन जे लाइ असांखे खपंदी हीअ महरी जी दाल, ॻाढ़ी दाल। हीअ अधु कप खई आहे मूं। ऐं जेके बि मिर्च मसाला मां तव्हांखे ॿुधाइण वारी आहियां, तव्हां जेकॾहिं दाल वधीक खणो त मसाला उन हिसाब सां वधायो, डबल कयो, ठीकु आहे। उन खां पोइ हीअ आहे पीठल गरम मसालो अधु टीस्पून ऐं लूणु अधु चमचे खां अधु नंढे चमचे खां थोरो वधीक, अधु टीस्पून अदरक थूम पीठल, चौथाई चमचो हेड जो नंढड़ो चमचो ऐं अधु चमचो ॻाढ़ा मिर्च, ही कटियल मिर्च सावा ॻाढ़ा ऐं ही धाणा, इहे असां आख़िर में विझंदासीं। ऐं लूणु ऐं गरम मसालो बि आख़िर में पवंदो। असां दाल में कॾहिं बि शुरू में मसालो लूणु न विझंदा आहियूं। हाणे अच्छा, ये हमारे पास आधा कप मसूर की दाल भीगी हुई है, आधा छोटा चम्मच टीस्पून गरम मसाला, नमक हस्ब जायका, आधा टीस्पून अदरक लहसुन पिसा हुआ, हल्दी थोड़ी सी, आधा टीस्पून लाल मिर्चें, हरी मिर्चें कटी हुई और धनिया। और असां ही प्रोसेस में करे चुकी आहियां, थोड़ा सा काम में कर चुकी हूँ। एक छोटी प्याज को ब्राउन किया और एक टमाटर डाल के थोड़ा सा पानी डाल के छोड़ दिया था। ये मसाला बन गया है। इसमें सबसे पहले हम डालेंगे अदरक लहसुन, अदरक थूम विझूं सा ऐं उन खां पोइ असां विझंदासीं ही मिर्च ऐं हेड। इहो पइजी आहे। हाणे असां 2 मिंट हिनखे पचाईंदासीं त जीअं थोरो मसालो असांजो पची वञे। मसालो असांजो भुॼे थो। हाणे असां विझंदासीं दाल। अच्छा, दाल असां जंहिं पाणी में भिॼाईंदा आहियूं उन में ई पचाईंदा आहियूं। ये पानी ऐसा उछलाइंदा नहीं। जिस पानी में दाल को भिगोएंगे उसी में हम उसको पकाएंगे। इसको हम फेंकते नहीं हैं क्योंकि इसमें सारी इसकी ग़िज़ाइयत आ जाती है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अच्छा, हाणे असां हिनखे पहिरियों त तेज़ बाहि ते रखंदासीं त जीअं थोरो बॉयल थिए ऐं पोइ जॾहिं ही बॉयल थी वेंदी त पोइ हिन जी बाहि घटाए हल्की बाहि ते पचाईंदासीं। पहले हम इसको तेज़ आंच पे रखेंगे ताकि उबले। जब उबलने लगेगी तो फिर हम इसकी आग कम करके हल्की आंच पे इतना पकाएंगे कि ये दाल गल जाए। इनके चेक था कयूं। ॾिसो दाल बॉयल पई थिए। हाणे मां हिन जी बाहि घटाए छॾींदमि ऐं हल्की बाहि ते इनखे पचाईंदासीं जीअं दाल ॻरी वञे। हमेशह मां तव्हांखे चवंदी आहियां त पंहिंजे वक़्त जो सही इस्तेमालु कयो। सो हिन पासे जेसिताईं मुंहिंजी हीअ दाल बॉयल पई थिए, जेसिताईं ॻरंदी तेसिताईं मूं पेड़ा ठाहे छॾिया आहिनि ऐं हिन विच में मां मानी पचाए वठंदसि। दाल खे चेक था कयूं। दाल हल्की बाहि ते पचे थी, आस्ते आस्ते ॻरी वेंदी। दाल काफ़ी नरम थी वई आहे ऐं हिन जो पाणी बि कुझु घटिजी वियो आहे। जेसिताईं मुंहिंजी मानी पची वेंदी दाल सही थी वेंदी, ॻरी वेंदी। मानियूं मुंहिंजूं पची वयूं आहिनि ऐं ॾिसूं था हाणे दाल खे। दाल खे असां हाणे थोरो महिटींदासीं। बाहि मां हिनजी तेज़ कई आहे त जीअं हिन जो पाणी थोरो जल्दी सुके। ऐं इहो हमेशह यादि रखो त दाल में अगरि पाणी हूंदो त दाल सुठी तरह न महिटबी आहे। दाल बिल्कुलु जॾहिं ड्राई हूंदी त उहा सुठी महिटजी वेंदी। हाणे हिन में मां सावा मिर्च विझी हिनखे थोड़ी देर तेज़ बाहि ते छॾियां थी त जीअं हिन जो पानी सूखी वञे। दाल को जब भी घोटते हैं तो वो बिल्कुल खुश्क होनी चाहिए। अगर उसमें पानी होगा तो पूरी तरह से घुटेगी नहीं। इसलिए अभी मैं इसमें हरी मिर्चें डाल के थोड़ी देर इसको फिर तेज़ आंच पे छोड़ रही हूँ ताकि ये अच्छी तरह से पानी खुश्क हो जाए। बाहि हिन जी घटायूं था थोरी। पाणी हिन जो तक़रीबन खुश्क थी वियो आहे। तव्हां ॾिसो त तरे मां बिल्कुलु लॻण वारी आहे। सड़ण न घुरिजे, पर ज़ाहिर आहे पाणी खुश्क थींदो त हिन में इहो एतिरो फ़र्क़ु त पवंदो आहे। हाणे हिनखे असां महिटियूं था ऐं मिर्च मां सावा मिर्च पहिरियों विधा। हाणे हिन में विझंदासीं ही लूणु ऐं पीठल गरम मसालो। लूणु असांखे हमेशह असांजे वॾनि इहो सेखारियो त दाल में आख़िर में विझो। सो ख़ाली जॾहिं भी असां का दाल पचाईंदा आहियूं त लूणु आख़िर में विझंदा आहियूं। हाणे हीअ चङी तरह सां महिटिजी वई आहे। अब अच्छी तरह से इसको घोट लिया है मैंने। अब हम इसमें इतना पानी शामिल करेंगे जितनी पतली ये हमें चाहिए।
अगर हम रोटी के साथ खाते हैं तो थोड़ी सी गाढ़ी रखते हैं, चावलों के साथ खाते हैं तो उसको थोड़ा पतला करते हैं। इसको हमें खाना है रोटी के साथ, इसको हम ज़्यादा पतला नहीं करेंगे, ठीकु आहे। तो असां मानी सां खाईंदासीं, इन लाइ असां इनखे घणो छिॾो न कंदासीं। चांवरनि सां खाइजे हा त पोइ इनखे वधीक असां थोरो छिॾो ई रखंदा आहियूं। अच्छा, जीअं ही ये बॉयल थींदी असां इनमें सावा धाणा मिलाईंदासीं। एक और बात कि इसमें हम हमेशा थोड़ी सी इमली डालते हैं, ठीक है। असां गिदामड़ी इनमें थोड़ी विझंदा आहियूं, पर मां अॼु नथी विझां। आज मैं इसलिए नहीं डाल रही कि मैंने इसके साथ कैरी की चटनी बनाई है और बेसन की टिक्कियाँ। तो अगर कैरियाँ हैं साथ में तो इमली भी डालेंगे तो ज़्यादा खट्टा जो है वो अच्छा नहीं लगता। दोनों वो चीज़ें मैं पहले सिखा चुकी हूँ, कैरी की चटनी और बेसन की टिक्कियाँ। उसका लिंक मैं दे देती हूँ नीचे इस वीडियो के, तो आप वो चेक कर सकते हैं अगर आपने मिस किया है तो। सो उन अंबड़ियुनि जी चटणीअ जो ऐं बेसन जी टिक्कियुनि जो लिंक मां हिन दाल जे वीडियो जे हेठां ॾियां थी। तव्हां मां जंहिं बि अगरि न ॾिठो हुजे त तव्हां बिल्कुलु उनखे ॾिसी सघो था। ऐं हीउ ॾिसो पिया थोरो थोरो बॉइल पियो थिए। ऐं जेकॾहिं तव्हांखे मुंहिंजी रेसिपी वणी हुजे त तव्हां प्लीज़ हिन वीडियो खे लाइक कयो, शेयर कयो ऐं मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो, त मुस्तक़बिल में अगरि कुझु बि मां अञा तव्हांखे सेखारियां त उहो तव्हां आसानी से ॾिसी सको। तो अगर आपको ये वीडियो अच्छी लगी हो तो आप ज़रूर मुझे बताइए। कोई सवाल हो तो कमेंट करें, कुछ पूछना हो, कुछ कहना हो, कोई चीज़ आपकी समझ में नहीं आई हो तो आप कमेंट करें। और मेरा चैनल सब्सक्राइब करें, मेरी वीडियो लाइक करें और शेयर करें। अल्लाह आपको बहुत खुश रखे। तो हमेशा चवंदी आहियां पंहिंजी ॿोलीअ सां ऐं पंहिंजी धरतीअ सां प्यार कयो। थोड़ो पाणी मां हिन में ॿियो विझां थी, छो त हाणे ही बिल्कुल भी मुझे हिसाब सां जेतिरो घाटो मूंखे रखिणो आहे ओतिरो आहे। सो असां हाणे वठंदासीं मानी जो मज़ो, चटणी अंबड़ियुनि जी, बेसन जूं टिक्कियूं ऐं हीअ मसाले वारी दाल। सो हीउ हल्को फुल्को लंच ॾाढो असां खाई ख़ुशि थींदा आहियूं, मज़ो ईंदो आहे। कुकड़ ॿोड़ पुलाव जी अहमियत पंहिंजी जाइ ते आहे, पर हीउ जेको हल्को खाधो आहे न असांजी देसी, इन जो को जवाब ई न आहे। सो दाल मुंहिंजी रेडी आहे, हाणे असां मोकिलायूं था वरी कंहिं ॿी वीडियो सां इनशाला। त असां मुलाक़ात थींदी, तेसिताईं अल्लाह वाहे।